हेलो एवरीवन वेलकम टू माय यूट्यूब चैनल। तो पिला माने तुमर समस्ते जे जार तो मेरिट लिस्ट पाई सारिछ। तो फास्ट सिलेक्शन तुमर कट मार्क मध्य आसी सारी जो मैंने मो वीडियो देखी ना हो तो मो प्रीवियस वीडियो रे मो अपलोड कर दीजिए तो जाकि तुम समस्ते देखीदेव आ जो मैंने देखी ना हो तो डिस्क्रिप्शन में लिंक मुझे दे वीडियो ताको जाकि तुम देखीदेव। तो बर्तमान आम देखा तुमर फास्ट सिलेक्शन जो तुमर इंटिमिनेशन लेटर जोड़ा तुम आसी ठीक अच्छे ताकू केमती तुम चेक कर। तो पिला समस्त तो कई तो माने जानी नथिबे इंटिमिनेशन लेटर तुम केमती माने को कॉलेज तुम आसी माने कोठी तुम सिलेक्शन होती तुम माने मार्क नहीं कि। तो ता व्यतीत तो आउ गोटे जिनस पिला माने तुम फास्ट सिलेक्शन रे कट मार्क जहाँ जाकू बेस करके तुम जो पिला टोटाल फास्ट सिलेक्शन सिलेक्टेड होती टोटाल पिला तुमको कहीदे 2924 जन ठीक अच्छे 2924 जन कैंडिडेट ऑलरेडी सिलेक्टेड होती फास्ट सिलेक्शन रे ठीक अच्छे पिला फास्ट सिलेक्शन रे होती। तो तापर तुम जो मेरिट लिस्ट जो तुम मार्क आसी तुम मेरिट लिस्ट केमती चेक कर प्रीवियस वीडियो में कहीदे ठीक अच्छे। तो एबे आम देखा तुम जो इंटिमिडेशन लेटर तुम कौ कॉलेज रे सिलेक्शन हो कॉलेज तुम्हें पढ़ ताहा केमती तुम चेक कर। प्रथम पिला तुम्हें आगे लॉगिन कर निज प्रोफाइल को आग चेक लॉगिन कर ठीक अच्छे पिला ताकू लॉगिन कर ठीक अच्छे। ये तुम मोबाइल नंबर दब ठीक अच्छे पिला मोबाइल नंबर दब जोटा तुम रेजिस्ट्रेशन कर जो नंबर तुम रेजिस्ट्रेशन कर से नंबरटा तुम देव तापर तुम ये तुम पासवर्ड दब पासवर्ड दे सारापर तुम कैप्चा कोड रोचे तुम फिलअप कर सारिक तुम साइन अप कर लॉगिन कर सारापर पे तुम तुम जो प्रोफाइल ओपन कर प्रोफाइल ओपन कर सारापर पे ये जो तुम ग्रीन मार्क जो देखा तुम लेफ्ट साइड रे ठीक अच्छे तुम मार क्लिक कर सारापर तुम ये देखिए पे तुम कौन अच्छी इंटिमिनेशन लेटर अच्छी ठीक अच्छे तुम क्लिक कर इंटिमिनेशन लेटर क्लिक कर सारापर पे तुम ये देखिपार तुम प्रोफाइल आसो ठीक अच्छे यही टाइप आसो ठीक अच्छे तुम टोटाल तुम जो प्रोफाइल डिटेल्स जहाँ थी सब आसो तापर तुम ये प्रिंट अच्छी ऑप्शन अच्छी तुम प्रिंट कर ठीक अच्छे प्रिंट कर ये तुम यहाँ हूँ तुम इंटिमिनेशन लेटर कौ कॉलेज सिलेक्शन हो प्रोविजनल तुम टोटाल तुम ये डिटेल्सटा आसो कौ कॉलेज तुम देखिपार प्रॉब्लम पे ये तुम ऑलरेडी लिखाई जे you have been provisionally selected first selection for admission to the DELED course 2025 to 27 based on your entrance mark एंट्रांस मार्क ठीक है। देख पे ये तुम इंस्टीट्यूशन ना अच्छी तुम स्ट्रीम अच्छी साइंस स्ट्रीम ठीक अच्छे पे देखिए तर कैटेगोरी ना अलटमेंट यूआर रे। तो पे गोटे जिन मन रख जो पिला माने एससीबीसी ठीक अच्छे एससीबीसी कैंडिडेट जो मैंने थे एससीबीसी कैंडिडेट जो मैंने थे तो से मानकर जदि एससीबीसी जदि सीट जदि फिलअप होपर जदि भी जदि से पिला कट मार्क रु अधिका मार्क जदि थी ताले से माने यूआर रे सिलेक्टेड हो पारे जदि यूआर जदि सीट जदि थी ताले से माने यूआर रे सिलेक्टेड हो जिन मन रख पिला माने तुम जो कॉलेज को जिते एडमिशन होती तार डेट भी दे दी तुम 9 तारिख रु 11 तारिख भितर मैं तुम हाथ 2 दिन टाइम अच्छी 9 तारिख रु 11 तारिख भितर तुम्हें जाकि एडमिशन हेब ठीक अच्छे। ता सहित तुम कौन कौन डॉक्यूमेंट तुम सब लगे ये लिखि दिखाई एडमिशन फी के कही दिया तुम जानते एडमिशन फी हूँ तुम टोटाल 2800 टंका तुम इन हैंड कैश रईस टंका कैश इफ ऑप्शन फॉर स्लाइड अप जदि तुम स्लाइड अप भी ऑप्शन अच्छी तो पे समस्ते क्वेश्चन करुले जे आम स्लाइड अप कर कि न कर जदि इफ ऑप्शन जदि फॉर लिखे इफ तो स्लाइड अप जदि ऑप्शन जदि थो तो 572 टंका केवल देव पेड कर ठीक अच्छे एडमिशन कर एडमिशन तुमको तो करते पार निहाती बाउंड ठीक अच्छे आउ जदि तुम स्लाइड अप जदि कर तुम 572 टंका देव ठीक अच्छे। तापर तुम्हें तुम इंस्टीट्यूशन डॉक्यूमेंट जिते सब तुम इंस्टीट्यूशन सीएलसी डॉक्यूमेंट माने पास्ट इंस्टीट्यूशन जदि तुम +2 पास कर ठीक अच्छे पे जब तुम +2 पास कर प्लस टू सीएलसी
କିମ୍ବା ତୁମେ ଅଦର ମାନେ ଯାହା ବି ଡିକ୍ଲେୟାର ମାନେ କରିଛ ଆଇଦର କିଏ ଯଦି +3 କମ୍ପ୍ଲିଟ୍ କରିଥିବ କିଏ ପିଜି ଷ୍ଟୁଡେଣ୍ଟ ଯଦି ଥିବ ତାହେଲେ ତୁମର ସବୁ ଇଏର ମାନେ ପାସ୍ ଆଉଟ୍ର ତା CLC ଆଣିକି ତୁମେ ସବମିଟ୍ କରିବ। ତାପରେ ତୁମର ଦୁଇଟା ତୁମର ପାସପୋର୍ଟ ସାଇଜ୍ ଫଟୋ ରହୁଛି ପିଲାମାନେ ଦେଖିପାରୁଛନ୍ତି 2 ସାଇଜ୍ର ପାସପୋର୍ଟ ସାଇଜ୍ ଫଟୋ। ତାପରେ ପିଲାମାନେ ଆଉ ଗୋଟେ ଜିନିଷ ମନେ ରଖ ତୁମର ଯେଉଁ ଆପ୍ଲିକେସନ୍ ଯେଉଁ ତୁମର ଫର୍ମଟା ଥିଲା ଆପ୍ଲିକେସନ୍ ଫର୍ମଟା ତାକୁ PDFର ତାର ଜେରକ୍ସ କପି କାଢ଼ିକି ରଖିବ ଠିକ୍ ଅଛି ଜେରକ୍ସ କପି। ତାପରେ ତୁମର ଇଣ୍ଟିମେସନ୍ ଲେଟର୍ ଯେଉଁଟାକି ଏଇଟା ଯେଉଁଟା ମୁଁ ତୁମକୁ ଦେଖାଉଛି ଇଣ୍ଟିମେସନ୍ ଲେଟର୍ଟା ତାକୁ ତୁମେ ଡାଉନଲୋଡ଼୍ କରିବ ଠିକ୍ ଅଛି ଡାଉନଲୋଡ଼୍ କରିକି ଜେରକ୍ସ କରିକି କାଢ଼ିବ। ତାପରେ ତୁମର ଅଲ୍ ଅରିଜିନାଲ୍ ସାର୍ଟିଫିକେଟ୍ ଆଣ୍ଡ ମାର୍କସିଟ୍ ଯେଉଁଟାକି ତୁମର 10th +2 ଠିକ୍ ଅଛି ଯଦି ତୁମର 10th କିମ୍ବା +2 ହେଲା। ତାପରେ ତୁମର ଏପଟେ ରହିଲା ତୁମର ଯାହା ବି କୋର୍ସ କରିଥିବ +3 ଠିକ୍ ଅଛି ତା ପାଖରେ ତୁମ ଅଦର ଯାହା ବି ତୁମର ଦେବା ପାଇଁ ଚାହିଁବ ସବୁର ଅରିଜିନାଲ୍ ମାର୍କସିଟ୍ ତାକୁ ଦେଇପାରିବ। ତା ପାଖରେ ଦେଖ ଅରିଜିନାଲ୍ ତୁମର ରେସିଡେଣ୍ଟ ସାର୍ଟିଫିକେଟ୍ ମାଗୁଛି ଠିକ୍ ଅଛି ଅରିଜିନାଲ୍ ରେସିଡେନ୍ସିଆଲ୍ ସାର୍ଟିଫିକେଟ୍ ଠିକ୍ ଅଛି। ଆଉ ତୁମର କାଷ୍ଟ ଦେଖ କାଷ୍ଟ ସାର୍ଟିଫିକେଟ୍ କେବଳ ସେଇମାନେ ଦେବେ ଯେଉଁମାନେ SC ST ଏବଂ SCBC କାଟେଗୋରୀ ଯେଉଁମାନଙ୍କର ହେଇଥିବ। ତ ଆଲଟମେଣ୍ଟ ୟାଙ୍କର ହେଇଛି EORରେ ଠିକ୍ ଅଛି ତେଣୁ ଏମାନେ କାଷ୍ଟ ସାର୍ଟିଫିକେଟ୍ ତାଙ୍କର ଦରକାର ନାହିଁ। ତା ବାଦରେ ତୁମର ଯେଉଁ ସ୍ପେଶାଲ୍ କାଟେଗୋରୀ ଯେଉଁଟା ରହୁଛି ସ୍ପେଶାଲ୍ କାଟେଗୋରୀ ଯେଉଁମାନେ ଏକ୍ସ ସର୍ଭିସମ୍ୟାନ୍ କିମ୍ବା ସ୍ପଟ୍ ପର୍ସନ୍ ଯେଉଁମାନେ ରହୁଛନ୍ତି ସେମାନଙ୍କ ତାଙ୍କର ଅଲଗା କାଟେଗୋରୀ ତାଙ୍କର ଯେଉଁଟା ରିଜର୍ଭେସନ୍ ରିଜର୍ଭ କାଟେଗୋରୀ ତାଙ୍କର ସାର୍ଟିଫିକେଟ୍ ଲାଗିବ ଠିକ୍ ଅଛି। ତାପରେ ଦେଖିପାରୁଛ ପିଲାମାନେ ଏଠି ତାଙ୍କର ଡିଟେଲ୍ସ ଦେଇଛି ତାଙ୍କର କେତେ ମାର୍କ ରଖିଥିଲେ ହେଲା ତାହା ମଧ୍ୟ ଏଠି ଦେଖାଇ ଦିଆଯାଇଛି। ତ ଆଉ ଗୋଟେ ଜିନିଷ ପିଲାମାନେ ମନେ ରଖ ତ ମୁଁ ତୁମର ପ୍ରିଭିୟସ୍ ଭିଡ଼ିଓ ବି ମଧ୍ୟ ମୁଁ ତୁମକୁ କହିଥିଲି ଯେ ଯେଉଁ ପିଲାମାନେ SC ST ଆଉ ତୁମର SCBC ପିଲାମାନେ ଆଉ ଜେନେରାଲ୍ ପିଲାମାନଙ୍କର ସେଫ୍ ସ୍କୋର୍ ମଧ୍ୟ ମୁଁ ତୁମମାନଙ୍କୁ ମଧ୍ୟ କହିଦେଇଛି। ତ ପିଲାମାନେ ଦେଖିପାରୁଛ ଯେ ବହୁତ ପିଲାମାନେ 40+ ମାର୍କ ରଖିକି ସେଭ୍ରେ ଅଛନ୍ତି 40+ ମାର୍କ ରଖିଛନ୍ତି ଯେଉଁଟାକି ତାଙ୍କର ମାନେ ସିଲେକ୍ସନ୍ ଫାଷ୍ଟ ସିଲେକ୍ସନ୍ ହେଇଛନ୍ତି ଠିକ୍ ଅଛି। ତ ଆଶା କରୁଛି ସବୁ ପିଲାମାନେ ସବୁ ମାନେ ଭଲ ମାର୍କ ରଖିଥିବେ ଏବଂ ଭଲ କଲେଜରେ ମଧ୍ୟ ସିଲେକ୍ଟେଡ଼୍ ହେଇଥିବେ ନିୟରେଷ୍ଟ ମାନେ ନିୟର୍ ବାଇ ଏରିଆରେ ମଧ୍ୟ ତାଙ୍କର ନିଜର ସିଲେକ୍ସନ୍ ହେଇଥିବ। ତ ପିଲାମାନେ ଯେଉଁମାନେ ପ୍ରଥମ ଥର ପାଇଁ ମୋ ଚ୍ୟାନେଲ୍ଟିକୁ ଦେଖୁଛ ମୋ ଚ୍ୟାନେଲ୍ଟିକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିବ ଲାଇକ୍ କରିବ ଏବଂ ସେୟାର କରିବ ତୁମ ସାଙ୍ଗମାନଙ୍କୁ ମଧ୍ୟ ସେୟାର କର ଯେଉଁମାନେ ସିଟି ଏଣ୍ଟ୍ରାନ୍ସ ଦେଇଛନ୍ତି ସେମାନଙ୍କୁ ମଧ୍ୟ ସେୟାର କର ଯେଉଁମାନଙ୍କ କଲେଜ ମାନେ ଅପସନ୍ ତାଙ୍କର ହେଇସାରିଛି କଲେଜ ପାଇଁ ଇଣ୍ଟିମେସନ୍ ଲେଟର୍ ଆସିଯାଇଛି ସେମାନଙ୍କୁ ମଧ୍ୟ ସେୟାର କର। ତ ମନ ଦୁଃଖ କର ନାହିଁ ତୁମର ଏଇଟା ହେଉଛି ଫାର୍ଷ୍ଟ ସିଲେକ୍ସନ୍ ସେକେଣ୍ଡ ସିଲେକ୍ସନ୍ ଥାର୍ଡ଼ ସିଲେକ୍ସନ୍ ପୁଣି ସ୍ପୋର୍ଟସ୍ ଆଡ଼ମିସନ୍ ହେବ ସ୍ଲାଇଡ୍ ଆପ୍ ମଧ୍ୟ ତୁମର ଅପସନ୍ ରହୁଛି ସ୍ଲାଇଡ୍ ଆପ୍ ମଧ୍ୟ କରିପାରିବ। ତୁମର ସବୁ ଡିଟେଲ୍ସ ମୁଁ ଏ ଭିଡ଼ିଓରେ ମୁଁ କହିଦେଲି ଯଦି ଆଉ କିଛି ବି ଯଦି ଡାଉଟ୍ ଯଦି ରହୁଛି ତାହେଲେ ମୋତେ କମେଣ୍ଟ ସେକ୍ସନ୍ରେ ମୋତେ ଜଣାଇବ ଠିକ୍ ଅଛି ପିଲାମାନେ କମେଣ୍ଟ ସେକ୍ସନ୍ରେ ମୋତେ ଜଣାଇବ। ତ ମୁଁ ଆଶା କରିବି ତୁମର କମେଣ୍ଟ ପଢ଼ିକି ମୁଁ କିଛି ସାହାଯ୍ୟ କରିପାରିବି। ରଖୁଛି ପିଲାମାନେ ଜୟ ଜଗନ୍ନାଥ।